Good afternoon, sit down. आज तुहनी के एक बहुत ही अहम विषय पर बात करल जा रही है। कल कौन सा दिन है? 15 अगस्त। धीरे से बोलना है। तो 15 अगस्त दो बार झंडोत्तोलन हम सब करो, ये करो इन साल में एक एक बार 15 अगस्त के, एक बार 26 जनवरी, एक बार 15 अगस्त। तो दोनों के झंडा फहरावे में अंतर है ना? 15 अगस्त के हम सब बोलो ये ध्वजारोहण। 15 अगस्त के हम सब ध्वजारोहण, हाँ, ध्वजारोहण करो ये, और 26 जनवरी के झंडोत्तोलन करो ये। अब दोनों है एक ही चीज, दोनों में तिरंगे हमारे जो भारत के शान है, तीन रंग के तिरंगा, ओकरे हम सब सम्मान करे ले पर्व मनाबो ये। तो एकरा में अंतर की है कि देश के आजादी कब मिलल? हाँ, 15 अगस्त 1947 के। तो जब देश आजाद हो लेल 14 अगस्त के रात में, यानी 12 बजे के बाद जब झंडोत्तोलन के प्रक्रिया शुरू होले, तो हम सबके आजादी मिल, अंग्रेज से छुटकारा मिल। तब झंडा पहले केकर हले लगल? ब्रिटिश, अंग्रेज के, ब्रिटिश शासक के। तो उ झंडा के उतार के हम सब अपन राष्ट्रीय झंडा के नीचे से ऊपर ले गेलिए। तब 15 अगस्त के झंडोत्तोलन वैसे होबो है, झंडा नीचे रहते और जे भी मुख्य अतिथि रहथिन, जे भी चीफ गेस्ट रहथिन स्कूल में, तो की करती, या अध्यक्ष महोदय रहती या हेडमास्टर साहब रहथिन, तो झंडवा नीचे से घींच के ये जो बांधल है वो ऊपर तक जीते, यहाँ तक, है ना? जब ऊपर शिखर तक पहुंच जीते, ओकर बाद जब रस्सी घिंचते, तब झंडा हमर तिरंगा फहरते, है ना? नीचे से ऊपर जीते, काहे कि देश आजाद हो उस समय। लेकिन 26 जनवरी के अंतर है। जब 26 जनवरी के बारी आबो है, तो 26 जनवरी के झंडवा ऊपर बंधल रहे। 26 जनवरी के क्या होल? संविधान लागू होल। कब लागू होल? हाँ, 26 जनवरी 1950 के तो संविधान लागू होल। तो उस समय हम सबके आजादी मिलल है, उस समय अधिकार मिल रहा है, तो उसके चलते ई झंडवा पहले ही से ऊपर में हले हले ना। 15 अगस्त के ऊपर चल गए, फहर गए। अब इसीलिए एकरा ध्वजारोहण कहल जाए। ध्वजा मतलब यानी कौचे? झंडा। और रोहन माने फहराना। तो झंडा फहरावे ले फहरैलिए इस दिन, हम सब उस दिन फहरैलिए 15 अगस्त के। आ लेकिन ई झंडोत्तोलन, उस दिन झंडोत्तोलन होले, तो उस दिन ऊपर ही रहता है झंडवा और ओकर बाद मुख्य अतिथि जे रोकी, नीचे से रसिया खींच ले और झंडा फहर जाए। तो दोनों में यही अंतर है। 15 अगस्त के झंडवा नीचे से ऊपर जाके फहरते और 26 जनवरी में ऊपरे रहते झंडवा, खाली रसिया खींचते। इसी प्रकार हम सब 15 अगस्त और 26 जनवरी मनाबी, दोनों जगह तिरंगे फहरते है ना, तिरंगे लहराए, लेकिन अंतर है। मुख्य अतिथि नीचे से ऊपर ले जी 15 अगस्त के और 26 जनवरी में झंडा ऊपर रहते, खाली रस्सी खींचती। अगले समझ में? तू सबके बहुत बहुत धन्यवाद। जानकारी अच्छा मिले ना तू सबके? धन्यवाद।